శ్రీ ఆదిశంకరాచార్య విరచిత శివానందలహరి. శ్రీ గురుభ్యో నమః. సదాశివసమారంభాం వ్యాసశంకరమధ్యమాం అస్మదాచార్యపర్యంతాం వందే గురుపరంపరాం. 1 నుండి 100 శ్లోకములు పఠిద్దాము. కళాభ్యాం చూడాలంకృత శశికళాభ్యాం నిజతపః ఫలాభ్యాం భక్తేషు ప్రకటిత ఫలాభ్యాం భవతు మే. శివాభ్యాం అస్తోక త్రిభువన శివాభ్యాం హృది పునః భవాభ్యాం ఆనందస్ఫురధను భవాభ్యాం నతిరియం. గళంతి శంభో త్వచ్చరిత సరితః కిల్బిషరజో దళంతి దీకుల్యా సరణిషు పతంతి విజయతాం. దిశంతి సంసార భ్రమణ పరితాపోపశమనం వసంతి మచ్చేతో హ్రదభువి శివానందలహరి. త్రయీ వేద్యం హృద్యం త్రిపురహరమాద్యం త్రినయనం జటాభారోధారం చలదురగహారం మృగధరం మహాదేవం దేవం మయి సదయభావం పశుపతిం చిదాలంబం సాంబం శివమతి విడంబం హృది భజే. సహస్రం వర్తంతే జగతి విబుధాః క్షుద్రఫలదాః న మన్యే స్వప్నే వా తదనుసరణం తత్కృతఫలం. హరిబ్రహ్మాదీనామపి నికటభాజామసులభం చిరం యాచే శంభో శివ తవ పదాంబోజభజనం. స్మృతౌ శాస్త్రే వైద్యే శకునకవితా గానఫణితౌ పురాణే మంత్రే వా స్తుతినటనః శేష్వచతురః. కథం రాజ్ఞాం ప్రీతిర్భవతి మయి కోహం పశుపతే పశుమాం సర్వజ్ఞ ప్రదిత కృపయా పాలయ విభో. ఘటో వా మృత్పిండో వా ప్రణురపి చ ధూమోऽగ్నిరచలः పటో వా తంతుర్వా పరిహరతి కిం ఘోరశమనం. వృధా కంఠక్షోభం వహసి తరసా తర్కవచసా పదాంబోజం శంభోః భజ పరమసౌఖ్యం వ్రజసుధీః. మనస్తే పాదాబ్జే నివసతు వచస్తోత్రఫణితౌ కరశ్చ అభ్రస్యాయాం శృతిరపి కథా కర్ణనవిధౌ. తవ ధ్యానే బుద్ధిః నయనయుగళం మూర్తివిభవే పరగ్రంథార్కైర్వా పరమశివ జానే పరమతః. యథా బుద్ధిః రజతమితి కాచాశ్మణిమణిః జలే పైష్టే క్షీరం భవతి మృగతృష్ణాసు సలిలం. తథా దేవభ్రాంత్యా భజతి భవధన్యం జడజనోః మహాదేవేశం త్వాం మనసి చ నమత్వా పశుపతే. గభీరే కాసారే విశతి విజనే ఘోరవిపినే విశాలే శైలే చ భ్రమతి కుసుమార్తం జడమతిః. సమర్పైక్యం చేతః సరసిజ ఉమానాథ భవతే సుఖేనావస్థాతుం జన ఇహ న జానాతి కిమహో. నరత్వం దేవత్వం నగవన మృగత్వం మశకత పశుత్వం కీటత్వం భవతు విహగత్వాదిజననం. సదా త్వత్పాదాబ్జస్మరణ పరమానందలహరి విహారాసక్తం చేదృదయ మిహ కిం తేన వపుషా. వటుర్వా గేహీ వా యతిరపి జటీ వా తదితరో నరో వా యః కచ్చిత్ భవతు భవ కిం తేన భవతి. యదీయం హృత్పద్మం యది భవదధీనం పశుపతే తదీయస్త్వం శంభోః
भवसि भवभारञ्च वहसि। गुहायां गेहे वा बहिरपि वने अद्रिशिखरे जले वा वह्नौ वा वसतु वसतेः किं वद फलं सदा यत्यैवान्तःकरणमपि शम्भो तव पदे स्थितं चेद्योगोऽसौ स च परमयोगी स च सुखी। असारे संसारे निज भजन धूरे जडदिया भ्रमन्तं मामन्धं परमकृपया पातुमुचितं मदन्यः को दीन स्तव कृपण रक्षाति निपुणः त्वदन्यः को वा मे त्रिजगति शरण्यः पशुपते। प्रभुस्त्वं दीनानां खलु परमबन्धुः पशुपते प्रमुख्योऽहं तेषामपि किमुत बन्धुत्वमनयोः त्वयैव क्षन्तव्याः शिवमदपराधाच्च सकलाः प्रयत्नात् कर्तव्यं मदवनमियं बन्धुसरणिः। उपेक्षा नो चेत् किं न हरसि भवद्ध्यानविमुखां दुराशा भूयिष्ठां विधिलिपिमशक्तो यदि भवान् शिरस्तद्वैधात्रं न खलु सुवृत्तं पशुपते कथं वा निर्यत्नं करनखमुखैनैव लुलितम्। विरिञ्चिद्दीर्घायुर्भवतु भवता तत्परशिरः चतुष्कं संरक्षं स खलु भुवि दैन्यं लिखितवान् विचारः को वा मां विशद कृपया पाति शिवदे कटाक्षव्यापार स्वयमपि च दीनावनपरः। फलद्वा पुण्यानां मयि करुणया वा त्वयि विभो प्रसन्नेऽपि स्वामिन् भवदमलपादाब्जयुगलं कथं पश्येयं मां स्थगयति नमस्सुं भ्रमजुषां निलीपानां श्रेणिः निजकनकमाणिक्यमकुटैः। त्वमेको लोकानां परमफलदो दिव्यपदवीं वहन्तस्तन्मूलां पुनरपि भजन्ते हरिमुखाः कियद्वा दाक्षिण्यं तव शिव मदाशा च कियतीसि कदा वा मद्रक्षां वहति करुणा पूरितदृशा। दुराशा भूयिष्ठे दुरधिपगृहद्वारघटके दुरन्ते संसारे दुरितनिलये दुःखजनके मदायासं किं शिव न व्यपनयसि कस्योपकृतयेः वधेयं प्रीतिश्चेत्तव कृतार्थाः खलु वयम्। सदा मोहाटव्यां चरति युवतीनां कुचगिरौ नटति आशासखा स्वटति झटिति स्त्वैरमभितः कपालिन् भिक्षो मे हृदयकपिम् अत्यन्तचपलं दृढं भक्त्या बद्ध्वा शिव भवददीनं कुरु विभो। द्युतिस्तम्भाधारां दृढगुणनिबद्धां सगमनां विचित्रां पद्माढ्यां प्रतिदिवससन्मार्गघटितां स्मरारे मथ्येत स्फुटपटकुटीं प्राप्य विशदां जय स्वामिन् शक्त्या सह शिवगणैः सेवितविभो। प्रलोभाद्यैः अर्धाहरणपरतन्त्रः धनिगृहे प्रवेशोद्युक्तः सन् भ्रमति बहुधा तस्करपते इमं चेतश्चोरं कथमिह सहे शङ्कर विभो तवादीनं कृत्वा मयि निरपराधे कुरु कृपाम्।
करोमि त्वत्पूजां सपदि सुखदो मे भव विभो विदित्वं विष्णुत्वं दिशसि खलु तस्याः फलमिति पुनश्च त्वां द्रष्टुं दिवि भुवि वहन् पक्षिमृगता मदृष्ट्वा तत्खेदं कथमिह सहे शङ्कर विभो कदा वा कैलासे कनकमणिसौदे सहगणैः वसन् शम्भो अग्रे स्फुटघटितमूर्धाञ्जलिपुटः विभो साम्ब स्वामिन् परमशिव पाहिति निगधन् विधातॄणां कल्पान् क्षणमिव विनेष्यामि सुखतः स्तवै ब्रह्मादीनां जय जय वचोभिर्नियमिनां गणानां केळीभिः मदकलमहोक्षस्य कुकुति स्थितं नीलग्रीवं त्रिनयन उमाश्लिष्टवपुषं कदा त्वां पश्येयं करधृतमृगं खण्डपरुषुम् कदा वा त्वां दृष्ट्वा गिरिश तव भव्याङ्घ्रियुगलं गृहीस्त्वां हस्ताभ्यां शिरसि नयने वक्षसि वहन् समाश्लिष्ट्या आघ्राय स्फुटजलजगन्धान् परिमलान् अलभ्यां ब्रह्माद्यै मुदमनुभविष्यामि हृदये करस्ते हेमाद्रौ गिरिसनिकटस्ते धनपतौ गृहस्ते स्वर्भुजा अमरसुरभिचिन्तामणिगणे शिरस्ते सीतांशौ चरणयुगलस्ते अखिलशुभे किमर्थः दास्येऽहं भवतु भवदर्थं मम मनः सारूप्यं तव पूजने शिव महादेवेति संकीर्तने सामीप्यं शिवभक्तिदुर्यजनता साङ्गत्य सम्भाषणे सालोक्यञ्च चराचरात्मकतनुध्याने भवानीपते सायुध्यं मम सिद्धमत्र भवति स्वामिन् कृतार्थोऽस्म्यहम् त्वत्पादाम्बुजमर्चयामि परमं त्वां चिन्तयाम्यन्वहं त्वामीशं शरणं व्रजामि वचसा त्वामेव याचे विभो वीक्षामेति सचाक्षुषीं च करुणां दिव्यैः शिरं प्रार्थितां शम्भो लोकगुरो मदीयमनसः सौख्योपदेशं कुरु वस्त्रोद्धूतविधौ सहस्रकरता पुष्पार्चने विष्णुता गन्धे गन्धवहात्मता अन्नपचने बहिर्मुखाध्यक्षता पात्रे काञ्चनगर्भता अस्ति मयि चे बालेन्दुचूडामणे शुश्रूषां करवाणि ते पशुपते स्वामिन् त्रिलोकी गुरो नालं वा परमोपकारकमिदं त्वेकं पशूनां पते पश्यन् कुक्षिगतान् चराचरगणान् बाह्यस्थितान् रक्षितुं सर्वामत्यपलायनौषध अतिज्वालाकरं भीकरं निक्षिप्तं गरलं गळेन गलितं नोद्गीर्णमेव त्वया ज्वालोग्रह सकलामरातिभयदः क्ष्वेलं कथं वा त्वया दृष्टः किञ्चकरे धृतः करतले किं पक्वजम्बूफलं जिह्वायां निहितश्च सिद्धकुटिका वा कण्ठदेशे भृतः किं ते नीलमणिः विभूषणमयं शम्भो महात्मन् वद नलं वा सकृदेव देव भवत्सेवानतिर्वानुतिः पूजा वा स्मरणं कदा श्रवणमप्यालोकनमादृशां स्वामिन्नस्थिरदेवतानुसरणा यासेन किं लभ्यते का वा मुक्तिरितः कुतो भवति चेत् किं प्रार्थनीयं तदा किं भ्रूमस्तव साहसं पशुपते
कस्यास्ति शम्भो भवद्धैर्यं चेदृशमात्मनस्थितिरियं चान्यैः कथं लभ्यते पश्यद्धेवगणं त्रसन्मुनिगणं नश्यत्प्रपञ्चं लयं पश्यन् निर्भय एक एव विहरत्यानन्दसान्द्रो भवान्। योगक्षेमधुरन्धरस्य सकलश्रेयः प्रदोद्योगिनो दृष्टादृष्टमदोपदेशकृतिनः बाह्यान्तरव्यापिनः सर्वज्ञस्य दयाकरस्य भवतः किं वेदितं यं मया शम्भो त्वं परमान्तरङ्ग इति मे चित्ते स्मराम्यन्वहम्। भक्तो भक्तिगुणावृते मृदमृता पूर्णे प्रसन्ने मनः कुम्भे साम्ब तवाग्रिपल्लवयुगं संस्थाप्य संवित्फलं स्वस्थं मन्त्रमुदीरयन् निजशरीरागारशुद्धिं वहन् पुण्याहं प्रकटीकरोमि रुचिरं कल्याणमापादयन्। अम्नायाम्बुधिमाधरेण सुमनः सङ्गासमध्यन्मनोमन्धानं दृढभक्तिरज्जुसहितं कृत्वा मथित्वा ततः सोमं कल्पतरुं सुपर्वसुरभिं चिन्तामणिं धीमतां नित्यानन्दसुधां निरन्तररमा सौभाग्यमातन्वते। प्राग्पुण्याचलमार्गदर्शितसुधामूर्तिः प्रसन्नः शिवः सोमः सद्गुणसेवितः मृगधरः पूर्णस्तमोमोचकः चेतः पुष्करलक्षितो भवति चेत् आनन्दपाधो निधिः प्राग्बल्येन विजृम्भते सुमनसां वृत्तिस्तदा जायते। धर्मो मे चतुरङ्ग्रिकः सुचरितः पापं विनाशं गतं कामक्रोधमदादयो विगलिताः कालासुकाविष्कृतः ज्ञानानन्त्यमहौषधि सुफलिताः कैवल्यनाथे सदा मान्ये मानसपुण्डरीकनगरे राजावतंसे स्थिते। धियन्त्रेण वचो घटेन कविताकुल्योपकुल्याक्रमैः आनीतैश्च सदाशिवस्य चरिताम्भोरासि दिव्यामृतैः हृत्के धारयुतास्य भक्तिकलमा साफल्यमातन्वते दुर्भिक्षा मम सेवकस्य भगवन्निःश्वेषभीतिः कुतः। पापोत्पातविमोचनाय रुचिरैश्वर्याय मृत्युञ्जय स्तोत्रध्याननति प्रदक्षिण सपर्यालोकनाकर्णने जिह्वे चित्तशिरोङ्गृहस्तनयन श्रोत्रैरहं प्रार्थितः मामाज्ञापय तन्निरूपय मुहुर्मामेव वचः। गाम्भीर्यं फरिकापदं घनधृतिः प्राकारः उद्यद्गुणस्तोमचप्तबलं घनेन्द्रिरचयोद्वाराणि देहस्थितः विद्यावस्तुसमृद्धिः अत्यखिलसामग्र्यसमेते सदा दुर्गातिप्रियदेव मामक मनोदुर्गे निवासं कुरु। मागच्छस्त्वमितस्ततो गिरिशभो मय्येव वासं कुरु स्वामिन्नादिकिरातमामक मनः कान्तारसीमन्तरे वर्तन्ते बहुशो मृगामदजुषो मात्सर्यमोहादय स्तान् हत्वा मृगया विनोदरुचिता लाभञ्च सम्प्राप्यसि। करलग्नमृगः करीन्द्रभङ्गः घनशार्दूलविकण्डनोस्तजन्तुः गिरिशो विशदाकृतिश्च चेतः कुहरे पञ्चमुखोऽस्ति मे कुतोभिः। छन्दस्साखिशिखान्वितैः विजवरैः संसेविते शाश्वते सौख्योपाधिनि खेदभेदिनि सुधासारैः फलैर्दीपिते चेतः पक्षिशिखामणि
త్వజ వృధా సంచారమన్యైరలం నిత్యం శంకరపాదపద్మయుగళీ నీడే విహారం కురు. ఆకీర్ణే నకరాజికాంతి విభవైః ఉద్యస్సుధా వైభవైః ఆధౌ తేపి చ పద్మరాగలలితే హంసవ్రజైరాశ్రితే నిత్యం భక్తివధూ గణైశ్చరహసి స్వేచ్ఛా విహారం కురు. స్థిత్వా మానసరాజహంస గిరిజానాదాంగ్రి సౌధాంతరే. శంభుద్యాన వసంత సంగిని హృదారామేఘజీర్ణస్య దాః స్రస్తాః భక్తిలతాచ్చటా విలసితా పుణ్యప్రవాళాశ్రితాః దీప్యంతే గుణకోరకా జపవచః పుష్పార్చ సద్వాసనాః జ్ఞానానందసుధామరందలహరీ సంవిధ్వలాభ్యున్నతిః. నిత్యానందరసాలయం సురముని స్వాతాంబుజాతాశ్రయం స్వచ్ఛం సద్విజసేవితం కలుషహృత్వద్వాసనావిష్కృతం శంభుద్యాన సరోవరం వ్రజ మనోహంసావతం సంస్థిరం కిం క్షుద్రాశ్రయఫల్వలభ్రమణ సంజాతాశ్రమం ప్రాప్యసి. ఆనందామృతపూరిత హరపదాంబోజాలవాలోద్యత స్థైర్యోపశ్నుముపేత్య భక్తిలతికా శాకోపశకాన్విత ఉచ్చైర్మానసకాయమానసపటలీ ఆక్రమ్య నిష్కల్మషా నిత్యాభీష్టఫలప్రదా భవతు మే సత్కర్మ సంవర్ధిత. సంధ్యారంభ విజృంభితం శృతిశిరస్థానాంతరాధిష్ఠితం సప్రేమ భ్రమరాభిరామ మసకృత సద్వాసనాశోభితం భోగీంద్రాభరణం సమస్త సుమనః పూజ్యం గుణావిష్కృతం సేవే శ్రీగిరిమల్లికార్జున మహాలింగం శివాలింగితం. భృంగిచ్చా నటనోత్కటः కరిమదగ్రాహీ స్ఫురన్మాధవాహ్లాదः నాదయతः మహాసితవపుః పంచేషు నాచాదృతः సత్పక్షः సుమనోవనేషు సపునః సాక్షాన్మదీయే మనోరాజీవే భ్రమరాదిపో విహరతాం శ్రీశైలవాసీ విభుః. కారుణ్యామృతవర్షిణం ఘనవిపద్గ్రీష్మశిధాకర్మఠం విద్యాసస్యఫలోదయాయ సుమనః సంసేవ్యమిచ్ఛాకృతిం నృత్యద్భక్తమయూరమద్రినిలయం చెంచజ్జటామండలం శంభో వాంఛతి నీలకంధర సదా త్వం మే మనశ్చాతకః. ఆకాశేనసికీ సమస్తఫణినాం నేత్రకలాపి నతానుగ్రాహీ ప్రణవోపదేశనినదైః కేకీతి యోగీయతే శ్యామాం శైలసముద్భవాం ఘనరుచిం దృష్ట్వా నటంతం ముదా వేదాంతోపవనే విహారరసికం తం నీలకంఠం భజే. సంధ్యాఘర్మదినాత్యయః హరికరాఘాత ప్రభూతానకద్వానో వారిదగర్జితం ద్విషధాం దుష్టిచ్చటా చంచల భక్తానాం పరితోష బాష్పవితతర్వృష్టిః మయూరీ శివ యస్మిన్ ఉజ్వలతాండవం విజయతే తం నీలకంఠం భజే. ఆధ్యాయామిత తేజసే శృతిపథైర్వేద్యాయ సాధ్యాయతే విద్యానందమయాత్మనే త్రిజగత సంరక్షణోద్యోగినే ధ్యేయాయ యోగిభిః సురగణైః గేయాయ మాయావినే సంయత్ కాండవ సంభ్రమాయ జటినే సేయం నతిశంభవే. నిత్యాయ త్రిగుణాత్మనే పురజితే కాత్యాయనీ శ్రేయసే సత్యాయాదికుటుంబినే మునిమనః ప్రత్యక్ష చిన్మూర్తయే మాయాస్రష్టజగత్రయాయ సకలాంనాయాంత సంచారిణే సాయం తాండవ సంభ్రమాయ జటినే సేయం నతిశంభవే.
नित्यं स्वोदरपोषणाय सकलानुद्दिश्य वित्ताशया व्यर्थं पर्यटनं करोमि भवतः सेवां न जाने विभो मज्जन्मान्तरपुण्यपाकबलतस्त्वं सर्वसर्वान्तर तिष्ठसेव्य हि तेन वा पशुपते ते रक्षणीयोऽस्म्यहम्। एको वारिजबान्धवः क्षितिनभो व्याप्तं तमोमण्डलं भित्त्वालोचनगोचरोऽपि भवति त्वं कोटिसूर्यप्रभः वेद्यं किं न भवः सहो घनतरं कीदृग्भवेन्मत्तमः सत्सर्वं व्यपनीय मे पशुपते साक्षात् प्रसन्नो भव। हंसः पद्मवनं समिच्छति यथा नीलाम्बुदं चातकः कोकः कोकनदप्रियं प्रतिदिनं चन्द्रं चकोरस्तथा चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृग्यं विभो गौरीनाथ भवत्पादाब्जयुगलं कैवल्यसौख्यप्रदम्। रोधस्थो यहृतः श्रमेण पथिकश्चायान्तरो वृष्टितो भीतस्वस्थगृहं गृहस्थमतिथि दीनः प्रभुं धार्मिकं दीपं संतमसाकुलश्च सिकिनं सीतावृतस्त्वं तथा चेतः सर्वं भयापहं व्रजसुखं शम्भोः पदाम्भोरुहम्। अंकोलं निजबीजसन्तति ऐस्कान्तोपलं सूचिका साध्वी नैजविभुं लताक्षितिरुहं सिन्धुस्सरिद्वल्लभं प्राप्नोति ह यदा तथा पशुपतेः पदारविन्दद्वयं चतो वृत्तिरुपेत्य तिष्ठति सदा सा भक्तिरुच्युत्यते। आनन्दाश्रुभिरातनोति पुलकं नैर्मल्यतश्चाधनं वाचा शङ्खमुखस्थितैश्च जठरापूर्तिं चरित्रामृतैः रुद्राक्षैर्भसितेन देववपुषो रक्षां भवद्भावनापर्यङ्के विनिवेश्य भक्तजननी भक्त्यार्भकं रक्षति। मार्गावर्तितपादुका पशुपते अङ्गस्य कूत्सायते गुण्डूषामुनिसेचनं पुररिपोः दिव्याभिषेकायते किञ्चित् भक्षितमांसशेषकबलं नव्योपहारायते भक्तिः किं न करोत्यहो वनचरो भक्तावतं सायते। वक्षस्थाडनमन्तकस्य कठिनापस्मारसम्मर्दनं भूभृत्पर्यटनं नमः सुरशिरः कोटिरसङ्घर्षणं कर्मेदं मृदुलस्य तावक पदद्वन्द्वस्य गौरीपते मच्छेतो मणिपादुका विहरणं शम्भो सदाङ्गीकुरु। वक्षस्थाडनसिंहया विचलितो वैवस्वतो निर्जराः कोटिरोज्ज्वलरत्नदीपकलिका नीराजनं कुर्वते दृष्ट्वा मुक्तिवधूस्तनोति निभृताश्लेषं भवानीपते यच्छेतस्तव पादपद्मभजनं तस्येह किं दुर्लभम्। क्रीडार्थं सृजसि प्रपञ्चमखिलं क्रीडामृगास्ते जनाः यत्कर्माचरितं मया च भवतः प्रीत्यै भवत्येव तत् शम्भो स्वस्य कुतूहलस्य करणं मच्चेष्टितं निश्चितं तस्मान्मामकरक्षणं पशुपते कर्तव्यमेव त्वया। बहुविधपारितोष्वबाष्पपूरस्फुटपुलकाङ्कितचारुभोगभूमिं चिरपदफलकाङ्क्षि सेव्यमानां परमसदाशिवभवनां प्रपद्ये। अमितमुदमृतं मुहुर्दहन्तीं विमलभवत्पदगोष्ठमावसन्तीं सधय पशुपते सुपुण्यपाकां मम परिपालय भक्तिधेनुमेकाम्।
जडता पशुता कलङ्किता कुटिलचरत्वं च नास्ति मयि देव अस्ति यदि राजमौले भवदाभरणस्य नास्मि किं पात्रम् अरहसि रहसि स्वतन्त्रबुद्ध्या वरिवसितुं सुलभः प्रसन्नमूर्तिः अगणितफलदायकः प्रभुर्मे जगदधिको हृदि राजशेखरोऽस्ति आरूढभक्तिगुणकुञ्चितभावचापयुक्तैः शिवस्मरणबाणगणैरमोघैः निर्दित्य किल्बिषरिपून् विजयी सुधीन्द्र सानन्दमावहस्ति सुस्थिरराज्यलक्ष्मीम् ध्यानाञ्जनेन समवेक्ष्य तमप्रदेशं भित्त्वा महाबलिभिरीश्वरनाममन्त्रैः दिव्याश्रितं भुजगभूषणमुद्वहन्ति ये पादपद्ममिह ते शिव ते कृतार्थाः भूधारता मुदवः यदपेक्षया श्रीभूधार एव किमत सुमते लभस्त्वा केदारमाकलितमुक्तिमहौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य आशापाशक्लेशदुर्वासनादि भेदोद्युक्तैर्दिव्यगन्धैरमन्दैः आशाशाटीकस्य पादारविन्दं चेतः पेटिं वासितां मे तनोतु कल्याणिनं सरसचित्रगतिं सवेगं सर्वेङ्गितज्ञमनघं ध्रुवलक्षणाढ्यं चेतस्तुरङ्गमधिरुह्य चरस्मरारे नेतः समस्तजगतां वृषभाधिरूढा भक्तिर्महेशपदपुष्करमावसन्ति कादम्बिनीव कुरुते परितोषवर्षं सम्पूरितो भवति यस्य मनस्तटाक स जन्मसस्यमखिलं सफलं च नान्यत् बुद्धिस्थिरा भवतुमीश्वरपादपद्म सक्ता वधूर्विरहणीव सदा स्मरन्ति सद्भावनास्मरणदर्शनकीर्तनादिसम्मोहितेव शिवमन्त्रजपेन विन्ते सदुपचारविधिष्वनुबोधितां सविनयां सुहृदं समुपाश्रितां मम समुद्धर बुद्धिमिमां प्रभो वरुगुणेन नवोढवधूमिव नित्यं योगिमनःसरोजदलसञ्चारक्षमः स्त्वत्क्रमः शम्भो तेन कथं कठोरयमराद्वक्षः कवाटक्षतिः अत्यन्तं मृदुलं त्वदङ्घ्रियुगलं हो मे मनश्चिन्तयात्यतलोचनगोचरं कुरु विभो हस्तेन संवाहये एष्यत्येष जनिं मनोस्य कठिनं तस्मिन्नटानीति मद्राक्षै गिरिसीम्निकोमलपदन्यासः पुराभ्यासितः नो चेद्दिव्यगृहान्तरेषु सुमनस्तल्पेषु वेद्यादिषु प्रायः सत्सु शिलातलेषु नटनं शम्भो किमर्थं तव कञ्चित्काल उमामहेश भवतः पादारविन्दार्चनैः कञ्चिद्ध्यानसमाधिभिश्च नतिभिः कञ्चित् कथाकर्णनैः कञ्चिदवेक्षणैश्च नुतिभिः कञ्चित् दशामीदृशीं यः प्राप्नोति मुदा मदर्पितमना जीवन्समुक्तः खलु बाणत्वं वृषभत्वम् अर्धवपुषा भार्यात्वमार्यापते घोणित्वं सकिता मृदङ्गवहता चेत्यादिरूपं तदौ त्वत्पादे नयनार्पणं च कृतवान् त्वद्देहभागो हरिः पूज्यात् पूज्यतरः स एव हि न चेत् को वा त्वदन्योऽधिकः जननमृतियुतानां सेवया देवतानां न भवति सुकलेश संशयो नास्ति तत्र अजनि अमृतरूपं साम्बमीशं भजन्ते या इह परमसौख्यं ते हि धन्या लभन्ते
शिव तव परिचर्या सन्निधानाय गौर्या भव मम गुणधुर्यां बुद्धिकन्यां प्रदास्ये सकलभुवनबन्धो सच्चिदानन्दसिन्धो सदय हृदयगेः सर्वदा संवसत्वम् जलधिमदनदक्षो नैव पातालभेदी न च वनमृगयायां नैव लुब्धः प्रवीणः आसेनकुसुमभाषा वस्त्रमुख्यां सपर्यां कदय कदमहन्ते कल्पया इन्दुमौळे पूजाद्रव्यसमृद्धयो विरचिताः पूजां कथं कुर्महे पक्षित्वं न च वा किटित्वमपि न प्राप्तं मया दुर्लभं ज्ञाने मस्तकमङ्घ्रिपल्लव उमा जाने न तेऽहं विभो न ज्ञातं हि पितामहेन हरिणा तत्त्वेन तद्रूपिणा आसनं गरलं फणिकलापो वसनं चर्म च वाहनं महोक्षः मम दास्यसि किमस्ति शम्भो तव पादाम्बुजभक्तिमेव देहि यदा कृताम्भोनिधिसेतुबन्धनः करस्थलादृतः कृत पर्वताधिप भवानी ते लङ्घितपद्मसम्भव स्तदा शिवार्चास्तव भावना क्षमः नतिभिर्नुतिभिः त्वमीश पूजा विधिभिः ध्यानसमाधिभिः नतुष्टः धनुषा मुसलेन चास्मभिर्वा वद ते प्रीतिकरं तदा करोमि वचसा चरितं वदामि शम्भोः अहमुद्योगविदासु ते अप्रसक्तः मनसा कृतिमीश्वरस्य सेवे शिरसा चैव सदाशिवं नमामि आद्या विद्या हृद्गता निर्गतासीतु दिद्वा हृद्या हृद्गता तत्प्रसादात् सेवे नित्यं श्रीकरं त्वत्पादाब्जं भावे मुक्ते भाजनं राजमौळे दूरीकृतानि दुरितानि दुरक्षराणि दौर्भाग्यदुःखदुरहङ्कृति दुर्वचांसि सारं त्वदीयचरितं नितरां पिबन्तं गौरीश मामिह समुद्रसत्कटाक्षैः सोमकलाधरमौळा कोमलघनकन्धरे महामहसि स्वामिनि गिरिजानादे मामकहृदयं निरन्तरं रमताम् सारसना ते नयने तावेव करौ स एव कृतकृत्ययः या ये यौ यो वर्गं वदति तीक्षेते सदार्च्यत स्मरति अतिमृदुलौ मम चरणौ अतिकठिनं ते मनो भवानीश इति विचिकित्सां सत्यज शिव कथमासीद्गिरौ तथा प्रवेशः धैर्याङ्कुशेन निभृतं रभसा दाकृष्य भक्तिशृङ्खलया पुरहरचरणालानि हृदयमदेभं मदानतिद्यन्त्रैः प्रचरत्यभितः प्रगल्भवृत्त्या मधवानेश मनः करीगरीयान्नो परिगृह्य नयेन भक्तिरज्वा परमस्तानुपदं दृढन्मया ममुम् सर्वालङ्कारयुक्तां सरलपदयुतां साधुवृत्तां सुवर्णां सद्भिः संस्तूयमानां सरसगुणयुतां लक्षितां लक्षणाढ्याम् उद्यद्भूषा विशेषामुपगतविनयं द्योतमानार्थरेखां कल्याणीं देवगौरीप्रिय मम कविता कन्यकां त्वं गृहाण इदं ते युक्तं वा परमशिवकारुण्यजलधे गतो तिर्यग्रूपं तव पदशिरोदर्शनधिया हरिब्रह्माणौ तौ दिवि भुवि चरन्तौ श्रमयुतौ कथं शम्भो स्वामिन् कथय मम वेद्योः सि पुरतः
శ్రోత్రేణాలమహం ప్రవచ్మి నమృషా దేవా విరించాదయః श्रुत्यानां गणानप्रसङ्गसमये त्वामग्रगण्यं विदुः महात्म्याग्रविचारणप्रकरणे ध्यानात्तुषस्तोम वधूत्तास्त्वां विदुरुत्तमोत्तमफलं शम्भो भवसेवकाः। जय जय शंकर हर हर शंकर, जय जय शंकर हर हर शंकर। శ్రీమదాది శంకరాచార్య విరచిత శివానందలహరి 1 నుంచి 100 శ్లోకములు పఠించాము. ధన్యవాదములు. స్వస్తి. సర్వం శ్రీ పరమేశ్వరార్పణమస్తు. స్వస్తి.